श्रीमत्पयोनिधिनिकेतनचक्रपाणे भोगीन्द्रभोगमणिरञ्जितपुण्यमूर्ते योगीश शाश्वतशरण्यभवाब्धिपोत लक्ष्मीन्द्रसिंह मम देहि करावलम्बम् ब्रह्मेन्द्ररुद्रमरुदर्ककिरीटकोटिसङ्घट्टिताङ्घ्रिकमलामलकान्तिकान्त लक्ष्मीलसत्कुचसरोरुहराजहंस लक्ष्मीन्द्रसिंह मम देहि करावलम्बम् संसारदावदहनाकुलभीकरोरुज्ज्वालावलीभिरतिदग्धतनुरुहस्य त्वत्पादपद्मसरसीं शरणागतस्य लक्ष्मीन्द्रसिंह मम देहि करावलम्बम् संसारजालपतितस्य जगन्निवास सर्वेन्द्रियार्थबडिशाग्रचोषोपमस्य प्रोत्कम्पित्रप्रचुरतालुकमस्तकस्य लक्ष्मीन्द्रसिंह मम देहि करावलम्बम् संसारकूपमतिघोरमगाधमूलम् सम्प्राप्य दुःखशतसर्पसमाकुलस्य दीनस्य देवकृपया पदमागतस्य लक्ष्मीन्द्रसिंह मम देहि करावलम्बम् संसारभीकरकरीन्द्रिकराभिघातनिष्पीड्यमानवपुष सकलार्तिनाश प्राणप्रयाणभवभीतिसमाकुलस्य लक्ष्मीन्द्रसिंह मम देहि करावलम्बम् संसारसर्पविषदिग्धमहोग्रतीव्रदंष्ट्राककोटिपरिदष्ट विनष्टमूर्तेः नागारिवाहनसुधाब्धिनिवासशौरे लक्ष्मीन्द्रसिंह मम देहि करावलम्बम् संसारवृक्षमखबीजमनन्तकर्मशाखायुतं करणपत्रमनङ्गपुष्पम् आरुह्य दुःखपलिनं पततो दयालो लक्ष्मीन्द्रसिंह मम देहि करावलम्बम् संसारसागरविशालकरालकालनक्रग्रहग्रसितनिग्रहविग्रहस्य व्यग्रस्य रागनिचयोर्निपीडितस्य लक्ष्मीन्द्रसिंह मम देहि करावलम्बम् संसारसागरनिमज्जनमुह्यमानं दीनं विलोकय विभो करुणानिधे मां प्रह्लादखेदपरिहारकृतावतार लक्ष्मीन्द्रसिंह मम देहि करावलम्बम् संसारघोरगहने चरतो मुरारे मारोग्रभीकरमृगप्रचुरार्दितस्य आर्तस्य मत्सरनिदाघसुदुःखितस्य लक्ष्मीन्द्रसिंह मम देहि करावलम्बम् बद्ध्वा गलेयमभटा बहुतर्जयन्ता कर्षन्ति यत्र भवपाशशतैर्युतं माम् एकाकिनं परवशं चकितं दयालो लक्ष्मीन्द्रसिंह मम देहि करावलम्बम् लक्ष्मीपते कमलनाभसुरेश विष्णो यज्ञेश यज्ञमधुसूदन विश्वरूप ब्रह्मण्यकेशव जनार्दन वासुदेव लक्ष्मीन्द्रसिंह मम देहि करावलम्बम् एकेन चक्रमपरेण करेण शङ्खम् अन्येन सिन्धुतनयामवलम्ब्य तिष्ठन् वामेतरेण वरदाभयपद्मचिह्नम् लक्ष्मीन्द्रसिंह मम देहि करावलम्बम् अन्धस्य मे हृतविवेकमहाधनस्य चोरैर्महाभयभिरीन्द्रियामदेयैः मोहान्धकारकुहरे विनिपातितस्य लक्ष्मीन्द्रसिंह मम देहि करावलम्बम् प्रह्लादनारदपराशरपुण्डरीका व्यासादिभागवतपुङ्गः वृन्निवास भक्तानुरक्तपरिपालनपारिजाता लक्ष्मीन्द्रसिंह मम देहि करावलम्बम् लक्ष्मीन्द्रसिंहचरणाब्जमधुवृतेन स्तोत्रं कृतं शुभकरं भुवि शङ्करेण ये तत्पठन्ति मनुजा हरिभक्तियुक्ताः ते यान्ति तत्पदसरोजमखण्डरूपम्